आज नीतीश चाचा फिर से बिहार के मुख्यमंत्री बन गई बनी। तो यही पर हमारे एगो कविता बाकी कि चाचा बनले कि सबके भावे ओल्ड रजिस्टर फिर से आज बिहार में, कि सबके भावे ओल्ड रजिस्टर फिर से आज बिहार में, चाचा बनले चीफ मिनिस्टर फिर से आज बिहार में। कि कहीं बुझाइल घोर अनहरिया, कि कहीं बुझाइल घोर अनहरिया, कहीं चतक उजियार बा, कूदल फानल शोर मचावल सब मेहनत बेकार बा। कि सुनबा रहे 77 अब की परिवर्तन के आस रहे, कि सुनबा रहे 77 अब की परिवर्तन के आस रहे। चारू ओर मचलबा हल्ला ई कैसन सरकार बा, चारू ओर मचलबा हल्ला ई कैसन सरकार बा। कि सजी विपक्षी ढैलन बिस्तर, कि सजी विपक्षी ढैलन बिस्तर फिर से आज बिहार में, चाचा बनले चीफ मिनिस्टर फिर से आज बिहार में। कि केहू कहल पलायन रोकब, वादा तो लोग सब कैले रहे, बड़का बड़का वादा भई रहे। कि केहू कहल पलायन रोकब रोजगार के, कि केहू कहल पलायन रोकब रोजगार ले आइब हम, भ्रष्टाचार मिटाइब सगरो खाएब ना खाई खाए देहम ना खाइब हम। कि केहू कहल पलायन रोकब, केहू कहल पलायन रोकब रोजगार ले आइब हम, भ्रष्टाचार मिटाइब सगरो खाए देहम ना खाइब हम। जाल में मछली आइल नाही चारा सब बेकार भइल, कि जाल में मछली आइल नाही चारा सब बेकार भइल। जनता कहलस मुफ्त के राशन छोड़ कतौ ना जाइब हम। आ लोग कहता कि लोग कहल ह निकलो मिस्टर, कि लोग कहल ह निकलो मिस्टर फिर से आज बिहार में, चाचा बनले चीफ मिनिस्टर फिर से आज बिहार में। कि चाचा बनले चीफ मिनिस्टर फिर से आज बिहार में।